जौने भौजाई कहतिया काहे के तौने लेके आवत न है लइका दिन भर बिना पाटे के घूमत रस भौजाइया काज में का घोर के पिया दिल बिया भगटिया वही के बतिया मानत न तमनी के बानी जत अपनी माता बहन बेटी लोग के गोदान बा एवं हमनी के मंदिर में चल जाइल जा तो मंदिर में हर एक चीज मेहरारू के नाम से बा पूजा अर्चना वंदना जौन चीज उठा के देख ली सब मेहरारू के नाम से बा मर्दरन के नाम से बटले का बा ओई में हेतावत के घंटा टांगल बा जे ही जाला टंग बजा के चली आवेला तो मरद लोगो घंटा खनबा लो दिन भर हमनी के दुकान चलावत जा दिन भर 12-12 घंटा 24-24 घंटा काम करत नहीं जा आ जब सूते के बेरा होता त कहत ऐसा मेहरारू हटी हो गौरार माई बाड़ी न हमारे कदम जीवन कर कहले बढ़िया गौरार कुमार बहन बिया केंगा पुया के दे में छुया तो हमनी के केतनो कमाल आल जा मेहरारू खातिर आज हमनी के ऐसा 12-12 घंटा नाचो तनी जगावो तनी जा केकरा खातिर अपना परिवार खातिर अपना बेटी खातिर अपना बहन खातिर अपना मेहरारू खातिर कि हमनी के मेहरारू चैन सुकून से रहे सब मगर सूते के बेरा तक केहू के मार सही के बा तो जीवन में मर्द लोग के उहे लिखले बा मर्द लोग के जीवन में कुछ बाना यही सब चीज पे अगर जौन भी धरती पे बा सब मेहरारू लिखती बा कबो कबो हमने के परिवार में ये होला कि अटीदार पटीदार के जब लइका नीमन कपड़ा पहन लिह सन तब मेहरारू लोग लगल छाती फाटे जब कोनो मेहरारू देखली त कहली स हई कावना का लइका हो बड़ा इंग्लिश में टून टून बोलता तू मौगी कह तू नहीं खुद चिन्हत ना फलाना भाई का लइका दमरिया में रह के पढ़ल त यहां देखबू हो एगो हमनी के लइका बड़ा स दिन भर माई छ तो बही छ तो गरिया रहत तो वो मौगी कोई तू कहां अपने लड़का का मोंटेसरी में नाम लिखवा देलू ते बच्चे तुमको बतिया माने ना हो जौने भौजाइया कहतिया तब न करत न जौने भौजाई कहतिया काहे के तौने लेके आवत न है लइका दिन भर बिना पाटे के घूमत रस भौजाइया काज में का घोर के पिया दिल बिया भगटिया वही के बतिया मानत न तले उ मौगी कही क्या बच्चत नहीं जाए तो मत रो लखे दोनों भाई ना बड़ा अपना भाई भौजाई पर तमाई रहना आ जब एके बेटी के शादी कई ना तो पटीदार जब चुत्तर पर लात मरलस तो सारा ससुरारी के लोग आके संभार मगर वीडियो के माध्यम से संदेश दिले बनी कि अगर हमने के जीवन में जितना मर्द परिवार खड़ा बा सबसे हम हाथ जोड़ के विनती करब कि कभी भी अपने भाई की जब बेटी का शादी हो तो आप लोग उसमें जाकर हाथ बटाइएगा साथ में खड़ा रहिएगा मेहरारू कुछ भी करे सन आपस में मगर भाई से भाई का वो रिश्ता खत्म नहीं करे के अगर दुनिया में सबसे ज्यादा केहू प्यार करे वाला बा तो अपन भाई बा अगर मुश्किल घड़ी में सबसे ज्यादा केहू याद आवेला तो अपन भाई याद आवेला अबे कटिया बाजार में केहू से मारा मारी हो जाई तो याद आए कि काश हमार भैया रहता जे लाठी तान दी तो भाई से कभी रिश्ता खत्म मत करिएगा ये दुनिया में सबसे अनमोल चीज हमारा भाई है भाई से बढ़ के कुछ चीज नहीं है आइए हमारे बड़े भैया की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार इनाम बा आशीर्वाद बा माई से विनती बा कि परिवार में घर में 2-4 गो 20-30 गो हेंगा एटीएम बरसत रहे हमनी के लगे ओकर पासवर्ड रहे कि कभी ना कभी निकाल के हमनी के कुछ तो जब कोनो मेहरारू टेंशन में बैठा रहली स गांव में मेहरारू तो दूसर की मेहरारू देखी तो कही काकी अकाजी कुछ भइल बा का काहे इतना टेंशन में बैठल बानी तू कह हो तकबू दिमाग में खा ली जा चली माई से विनती बा आई एक और कॉमेडी से स्वागत रही ओकरी बात से तमाम हमनी के कलाकार अरे टेंशन से फाटत काहे ते बाबू है बबुनिया के 5 गो दिन बियाह भाई भगवान खुले का नौवन ने खले तो तू मौगी कोई भगवान पंडित जी सब पात्रा ना देखौले रहनी हो ते बच्चे अपना पंडित जी सब पात्रा देखौनी त दासा ना भइल बा हो जे तेरे जुग जमाना बदलता वही पंडित जी लोग पतरो बदलता ए बच्चिया तू नहीं हो तले उ मौगी दूसर की कही हो ये बच्चे ने कितना भगवान बरसत रहे हो कितना इनकी गाड़ी में पानी भोल बा कि तनको रुकत नहीं खो तो कब कब मेहरारू जब अपने आप पे उतरे लिसन तो भगवानों जी के गाड़ी दे दी लिसन अपना कोई भी फोन दे दीजिए देखिए एबे हमनी के लगे आईफोन के नाना की ना जा कोई करोड़ के तो हमनी के मोबाइल बगलिए में रहेला मगर एबे कोनो मेहरारू के आईफोन के दादा ना कीन के दे दो ओकनी के कहीं गो जगह फिक्स रहेला कहो रे कहो आ कोनो विदेशियन मेहरारू खूब काम करत रहिसन खूब मानो खूब जोर में बाड़ी से विदेशियन के मेहरारू आ वही बीच में विदेशर के फोन आ गल त कहली से मेहरारू कौन का फोन आ करेगा अभी तक पापा हो वीडियो कॉलिंग कोलो बनो हां गोल लागतनी
वो कहीं खुश रहा बड़ा गर्मी आई बड़ू का बातिया तो हाँ देखी ना ना हो 9,000 रुपया भेजल रहनी हो तो कहनी तो कटे बजरिया में सब दवलिया में टांगल जरा टीवी तक किन के लेके आवत तू कहीं लगलू आगे में मुते जी मजर हाँ अपने गर्मी मार बनेबे उल्टा सीधा कुछ कह दे तू कहीं अच्छे सब बा छोड़ा सब ठीक बा तो हाँ सब ठीक बा तो ये दादा हो विदेश में बकरी चला का जी पीछा में बकरी लोग तो वो मर्दा कही घर के लोग का बुझता कि 10 गो रुपया कमा के घरे हमनी के केंगा भेजत नहीं जा घरे में मेहरारू बेग टांग लेते सर रात दिन सोनारे की दुकान पर और पानी पूरी की दुकान पर घूमो तरी तो ये मौगी कही अच्छा जाय दी मत रोई रो रो के कोनो बतिया कहले लो त हमर कर जब कर फाटेला हम केंगा कमा नियर दे रहला विदेश में जाकर गोल के पानी नियर बोल भाई कर्जा भरा जला न तो घर चली आई त मर्दा कही बाप रे बाप यही ना मेहरारू के आंखी में आंसू और नाकी में पोटा भल भल फेकली से कहली से गिर रोतनी तली मौका जी मच रही हो जल्दी से रे आई हमरे तन को ठीक लागत नहीं के तले कुछ मर्दा कही त मौगी कहिस ना इकुल ए जे लोग सन लोग का कहि छी घरे हे बतिया बने हुए बतिया ना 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 भाई लइका सियान बड़े से लोग हेतला जेबा अच्छे ली ना मानो तो कबो कबो हमने के परिवार में हमने के घर में हमने के माता बहन बेटी हमने के मेहरारू जब हमने के परिवार से भी दूर होने जा तो कभी कभी अपने मन की संतुष्टि खातिर कभी कभी अपनी फोन से भी हम लोग कुछ ना कुछ कर लेते हैं वही सब चीज पे वीडियो बना के डलनी जो उनकी सबके अच्छा लगल आई अपना बेटा अपना भाई अपना भतीजा से कोनो गलती सही भइल हुई तो एक बार फिर से एक बार गोड़ छू के माफी मांगतनी अतनी फिर से